ले बेटा भगवानोपुर में बुलडोजर चली अब टोटल मार्केट के व्यक्ति कौन आ गई बा नोटिस 48 घंटा में चले बा रॉकी भैया के करकट हटी हो सारा करकट फरकट सब हटी हो बड़ा सारे लोग अति कोई बा ठीक बा चलो चलो सब जना का हटी कितना रोड से कम मीटर का होता ना ऊ ना हटे ऊ सब ना हटे ना हटी सब नाला में बरुआ पता बा कि ना टोटल पोल तक ले नाला